सुरेंद्र नरवाल, देवेंद्र भूरा, अंशुल खत्री, सभी साथियों को राम राम। जितने मेरे साथी, मेरे भाई मेरी आवाज सुन पा रहे हैं, एक बारी सारे भाई जुड़ो। सलमान खान, माफिया, BL Jat, सभी साथियों को भाई, जितने भी साथी जो आवाज सुन पा रहे हैं या समझ पा रहे हैं, सभी को सबसे पहले हाथ जोड़ कर राम राम। भाई, अपने पास एक मौका होया करे और उस मौके का हमने फायदा उठाना चाहिए। अमित मलिक भाई, सूता उठते 1000 तक कॉल आ ले हैं कोई, नंबर पे जहाज उड़ा के राखना पड़ा है मेरे भाई। ये देखो, जहाज उड़ा के खाली व्हाट्सएप इस्तेमाल करना पड़ा है, इतनी कॉल आ ले हैं सुबह सुबह। तो मजबूरी होगी लोगां की, जब सबके फोन नहीं सुन पाते। ये अभी अभी की कॉल है सारी, ये सारी देखो व्हाट्सएप कॉल है, तो वैसी कॉल नहीं। शशि कलकल बोल ले, बोलण लाग रहा हूँ भाई, और घुरचड़ी थोड़ी करूँ, फेरे पड़ूँ मैं, बोलूँ हूँ। एक बारी भाई, आप सभी साथियों के लिए बहुत ही काम की बात है, थारा काम आओगी, और इसे मौके का फायदा उठाना चाहिए, क्योंकि हर्ष छिकारा जब भी कुछ बोल रहा है ना, उस चीज ने किसे ओबड़ वायरल कर दे हैं। हर्ष छिकारा ने भी यो कह दिया, हर्ष छिकारा ने भी यो कह दिया, हर्ष छिकारा ने भी यो कर दिया। सुमेर सिंह गुज्जर, ले दिया भाई तेरा भी नाम। और बता, एक बारी काम की बात सुनो भाई, सारे साथी शेयर करो, सबके मैसेज, सबके फोन एक चीज के लिए आते हैं, भाई हमने ऑक्सीजन चाहिए, भाई हमने ऑक्सीजन सिलेंडर चाहिए, भाई हमने गैस कोन्या मिल रही। अरे भले माणसो, तुम पढ़े लिखे आदमी हो के यार अनपढ़ आली बात कर रहे अब भी। ये देखो, मैंने थारे तै बता बता छक लिया हूं। यो सबसे पहले तो बता दूं, ऑक्सीजन HRY.in लिखो अपने फोना में, ऑक्सीजन HRY.in। जब यो लिखोगे तो इस पोर्टल पर जाके जो भी पेशेंट है उसकी इंफॉर्मेशन फिल करनी है, आपके घर पे सिलेंडर पहुंच जाएगा। सुनी मैं के कह रहा हूं, आपके घर पे ऑक्सीजन सिलेंडर पहुंच जाएगा। आपने के जरूरत है हर्ष छिकारा के पास कॉल करण की रहेगी, के जरूरत आपने किसी और को परेशान करने की रहेगी? जब सरकार आपने कोई इस चीज का फायदा ठवावे है तो आप फायदा क्यों नहीं ठा रहे भाई? जोगिंदर जागलान भाई, मन्ने इतना ही बोलना आया करे, मन्ने ज्यादा बोलना ना आता, समझा? कौन है भाई यो हरियाणा की शान की, हरियाणा की शान तक गाली दे दी मन्ने, संदीप वत्स यो जो कहन लाग रहा है भाई, किसे ना काम लागता मत देख्या करो भाई। एंड में बोल्या रूं भाई मैं, किसी का लिया दिया ना बरतता। ये सौ कुत्ते बिल्ली, इनका जो खड़्या बाल है ना, तावड़ा ये पाट जाएगा वो। अब तक अपन न्यू सोच रहे थे सही है, जिंदगी जो चाल रही चालण दे, पर ये जो खड़े बाल है ना, ये तावड़े ये पाट जा रहे हैं, घणे दिन खड़े ना रह रहे हैं। और जान भी नहीं पाट्या रहे, क्यूकर पाट गए। कोई न्यू कहे होडी में तेल ना घलता, कोई न्यू कहे स्कॉर्पियो में ना घलता, कोई न्यू कहे फलानी में ना घलता। भाई जिसा म्हारे तै घल्ला अपना घलवा रहे हैं, चाल रही हमारी। फेसबुक पर बत्ती जवाब देना पसंद ना करता भाई, जिसने पसंद नहीं बेशक लिकड़ जाओ। आपां जवाब देना जमीनी स्तर पे पसंद करां, फेसबुक पे नहीं। और जमीनी स्तर पे तावड़ा मिल जागा। ये कुत्ते बिल्ली वाली अपने बस की ना है, इब मैं उन तै के मैं कहूं, और फिर वे आड़ै आके के मैं कहेंगे, ये जो बत्ती भोंक भाक रहे हैं ना, तावड़ा ये बढ़िया जवाब मिल जाएगा भाई, आड़ै मत भोंको। सुरेंद्र ठेकेदार ने कहा, चोर है तू। भाई बेरा की है, फिर कल यही खबर अखबार में छपी पाओगी, मन्ने अच्छा है भूंडा बोलना हो ठेकेदार। तन्ने के दिया आज ती न्यू बता दे। तेरे बाप ने, तेरे दादा ने, तेरे नजदीकी ने, तेरे साथी ने और किसी ने दे रख्या हो? है भाई, आज ती कोई सा माणस तो ना आया है स्यामी जो न्यू कहण लग रहा, भाई हमने दिया, छिकारा म्हारा खा गया। हैं? संदीप वत्स क्या मैं सपोर्ट में भाई तू? सबसे घटिया आदत सुनो भाई, खुल के कहा करूं मैं, मेरी ना तो कोई वोट टूटण का खतरा, ना मन्ने किसी की इसी तीसी करी। मन्ने दो पत्रकार नहीं है वे, पतल चाट हैं, आज भी कहूं हूं, उनके बारे में दो शब्द बोल दिए। लोग ले गए हैं उसने जाति पे, उनकी जाति के जो आदमी हैं वे न्यू कहण लाग रहे हो, भाई तन्ने आज गलत बात कह दी। भाई उस जाति की मैं मदद करूं, जब तुम न्यू ना कहते भाई तन्ने आज ठीक कर दिया। सबसे बड़े घटिया जातिवादक वे हैं, ठा के वो माइक अर पूरा दिन जातिवादक जातिवाद फैलाए जा जेब। ये बाकी खड़्या लठ अपने आप लिया करे, इनकी आदत हो है। इनकी आदत होया करे अपने आप लठ लेण की, बाकी जो होया करे ना, इनका के है, किसे की किमे बात हो, इननै बीच में कूदणा। इब कल नै न्यू ना कह दियो भाई, किसे के हाथ पां टूट जा, किसे की को जाड़ पे मारे, छिकारा नै न्यू करवा दिया। छिकारा आगे पीछे नहीं है, ना छिकारा गुंडा, ना बदमाश, ना छिकारा नै किसे साले तै मतलब को, मरता मरो, जीता जियो। समझ गए? इतने बड्डे ये वे बन रहे हैं, इन आज ती साबित क्यों नहीं करया भाई? अब तू ये रुपये खा गया, बना के किमे रिकॉर्डिंग दुनिया के करके पेश, के कर लिया मेरा? इतने दिन लिकड़ के भोगते भोगते कौन से ना बाल बांका कर लिया है भाई? न्यू बूझूं, हेमंत पंडित सही बात कहण लाग रहा, चोर नै सब चोर दिखाई दें। कौन सी मन्नै आज तक जातिवादक बात कर ली भाई? कौन सी ऐसी जाति है जिसनै मैं याद करया हूं और मेरे बस का हो, मैं खड़्या ना पाया हूं? पड़ी लाकड़ी मैं ना लिया करूं भाई, पड़ी लाकड़ी लेण का यो मतलब हो ज्यूकर ये लेण लाग रे। इन चीजां का किते न किते कोशिश जा रहा, तावळा ही जवाब मिल जा रहा। इन बातां नै छोड़ के भाई, ऐसा है मेरी गलत बात और चाहे मेरी सही हो, जिन्नै मेरी सही लागे हो जुड़ जा रो, जिन्नै मेरी गलत लागे भाई घरां कार्ड देण ना आता, बेशक इग्नोर कर दो, क्योंकि साची हमेशा कड़वी होया करे भाई। आज ती काम ठा के देख लियो, 2 साल का, 4 साल का, 5 साल का, थारे भाई नै किमे न किमे करया है, करया है तो भाई आकड़ है। और आकड़ भी भाई अपने आप में, किसे दूसरे तै ना दिखाते, समझे? जिसा हमारे बस का भाई अपना कर रहे हैं, और आगे देख लियो भाई, एक बूंद का और न्यू काढ़ लियो रिकॉर्ड, बायोडाटा काढ़ लियो, टांग खींचण तै न्यारा वे करें के हैं। रही लाइव आण की बात, मैं तो कितना कम लाइव आऊं, तुमने दिखता भी होगा भाई, तुम देख भी रहे होगे। इसे जूते पहरे हो, तू इसे जूते ल्या भाई, मेरे पे तो 30 जोड़ी जूते इब भी धरे हैं, और मेरे तो इब भी पसंद आ जाए 10-12 जोड़ी जूते मैं तो इब भी ले लूंगा। मेरा काम है भाई, मेरा शौक है। गाड़ी मेरे ते तो भगवान ने दे रखी, मेरे पे तो इसी इसी भी, तमने जो ना बेरा। एक या स्कॉर्पियो है, ऑडी या कोन्या, मेरे पे तो मारुति 800 भी भाई, मेरे पे तो क्रूज भी है, मेरे पे पोलो भी है, मेरे पे नौ मोटरसाइकिल भी है, मेरे पे दो स्कूटी भी है, और मेरे पे तो और के बेरा के के है भाई। यो चंद्या तै आवे, मैं तो 4 महीना तै घरां बैठा हूँ, चोट लाग रही है। एक बात और बता दूं, इन 4 महीने की कमाई, 4 महीने समाज सेवा ना करी, मन्नै तो रोहतक में प्लॉट भी लिया 500 गज का, तम देवा के गए होगे, मेन रोड पे लिया है कारोर कन्या, तमने देवाया है वो। ये वो पूछना चाहूं हूं, ओ कुत्ते बिल्लियो, एक बार है ना, एक काम करो, सोनीपत आओ, इनकम टैक्स में जाके आड़े तै, अरे एक बार डिटेल कढ़ाओ मेरी। 65,000 से 80,000 रुपए हर महीने भारतीय सरकार को आईटीआर भरता है हर्ष छिकारा, समझ गए? कै रुपये? 65,000 से 80,000 रुपए हर महीने हर्ष छिकारा की तरफ से आईटीआर जाता भारतीय सरकार को। जो ये घंटू लाल न्यू भोंकण लाग रहे ना, अक इनका काम तो पैसे खाणा और फलाणे करणा और ये करणा और वो करणा, उनको बताता हूं मैं, जब 65,000 से 80,000 रुपए आईटीआर मैं भरता हूं और भारतीय सरकार हर महीने मेरे से लेती है, तो इसका मतलब 2 रुपये कमाता तो हूंगा। अक वे भी चोर के ल्या के भरूं हूं, तम द्यो जिब भरूं हूं। मेरा जो काम धंधा है, उनमें से, मेरे जो काम धंधे ना, उनमें से 65 से 80,000 रुपए भारतीय सरकार काटती है अपने। जितनी थारी सोच कोन्या, इतने रुपये मेरा सीए लिया करे। पर इस फेसबुक पे या अमीरी दिखाणा अच्छा ना लागता। ये बेमतलब के वे हाँकणा। मैं नू ना कहूं कि भाई मैं फलाणी उसका पाणी पीऊं हूं, मैं फलाणे उसका सेंट इस्तेमाल करूं। सबका अपना जीवन हो भाई, कुछ करके दिखाया है और कुछ करके दिखाऊंगे। दुख इस बात का है, ये जो पंचायती बने रहे ना, ये न्यू कहे हैं। आज खुल के कहना चाहूं हूं भाई, कहना नहीं चाहूं था, पर आज कहना चाहूं हूं। अमन मलिक ने या बात भी ठीक कही, इब अनपढ़ गंवारां न्यूए नहीं बेरा आईटीआर के हो है। आज कहना नहीं चाहूं था, आज एक बात और कहना चाहूं हूं भाई। जितने टांग खींचण आले हैं ना, जितने भी टांग खींचण आले, फेसबुक पे बेरा के जाप करया रहे सारे, जाट, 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 जाटो एक हो जाओ, जाटो ये कर दो। इनका जाप है यो, इनकी फेसबुक खोल के देख लियो सारा की। जाटो, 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 यो शब्द राख्या करें ये। अर फेर इननै कोई मुद्दा नहीं पावैगा, इनके पास सिर्फ एक मुद्दा, हर्ष छिकारा नै गाळी दो अर फेमस हो जाओ। हर्ष छिकारा नै गाळी दो अर फेमस हो जाओ, समझे? इब न्यू बता दो भाई, हर्ष छिकारा कौण है? एक बार आज गौर से सुणना एक बात को, हर्ष छिकारा जाट कोन्या, न्यू कहणा चाहो हो भाई? मेरी सुणो भाई, किसे के मिर्च लागती हो, मिर्च लागो, बवासीर होती हो, वा हो, इतणा ए तो मन्नै बोलणा आया करै, ना किसे तै किमे लेणा, समझे? इतणा ए तो मन्नै बोलणा आया करै, ना मन्नै किसे तै किमे लेणा। मेरा जो काम है, मेरा वो है, किसे न किसे गरीब का मेरे हाथां तै भला हो जाए। मन्नै गरीबी देख राखी, गरीबी का मतलब न्यू नहीं है कि मैं 24 घंटे गरीब हूँ। बहुत पहले मन्नै गरीबी देख राखी। अर 2012 में रुक्के रोले के वो कुत्ता भौंकै था ना जो, गाम में जाके इसका स्टैंडर्ड चेक कर लियो अर फलाणा कर लियो, गाम में जाके बूझ लिए। तेरे बाप अर 2011-12 में शिव बिल्डर के नाम तै आधी दिल्ली में म्हारा काम था। 13 तो म्हारै 10 टैरी थी घर की, 30 गाड्डी म्हारे अंडर में चाल्या करती, दो जेसीबी थी, सेंट्रो, स्कॉर्पियो, बीट तो म्हारे मुंशी राख्या करते। सब टैम टैम की बात होया करै, न्यू ना बेरा आदमी का कद टोटा हो ज्या अर कद भला हो ज्या, समझ गया? अर इन कुत्त्यां नै आज तक एक बात बताई है? 100 गऊ माता तै रोज चारा खवावां, 100 गऊ माता नै पाळ रहे हां, चाहे म्हारा कच्छा लिकड़ रह्या हो गरीबी में, म्हारा कच्छा लिकड़ रह्या हो गरीबी में, 100 गऊ माताओं को डेली चारा खवाते हैं, दूध उनका फ्री जाण लाग रह्या। बिहारी की तनख्वाह जितना 8-10 किलो, 12 किलो बेचां हां। आए एतवार नै बवासीर की दवाई फ्री द्यां गौशाला में। किराए की गौशाला है, किसे की पर्ची नहीं काटी आज ती, किसे पै रुपया नहीं लेते। अरे कुतड़ियो, न्यू तो ना बूझते भाई, 100 गऊआं तै कित तै खवाओ, म्हारे तै एक झोटड़ी ना पाळी जाती। बांध रह्या कोसा को कुन्नी कानी। इब न्यू बूझूं हूँ, आज ती तमनै न्यू तो ना कही है, अक भाई क्यूकर पाळ रह्या है। सिर्फ और सिर्फ 10-12 वो तो बणवाए थे दान पात्र, जिनमें के एक गौशाला में टेक्या था। कई आदमी शहर हो जाए, भाई दे हम दे के जाएंगे, ये हमारे पितरां के नाम के 11 रुपये हैं, इस समय गेर जा रो भाई जो के मैं। दो तीन भाई अपने ठेकेदार हैं जो ठेका कर रहे हैं, ठेके ले रहे हैं, उननै टिकवा राखे के भाई दे म्हारे आड़ै जरूर टेक जा, समझे? भगवान परमात्मा देणिया है। कुछ बात इसी जो पर्दे के पीछे की, वे थारे तै बताऊंगा, जाणो हो, लेकिन वे बताऊंगा अच्छी ना लागती भाई। कई परिवारां के छिकारा तै पेट पळण लाग रहे हैं। 26 परिवार ऐसे हैं जो पर्दे के पीछे छिकारा तै जिनके पेट पळे हैं। ये भाई फोकरापंथी करणी है, घरां आओ, चा पाणी पियो, थारे जो बस का वो करो भाई। इस फेसबुक पे या फोकरापंथी मत करया रो। अक छिकारा नै गाळ दे के तम फेमस, थारे धोरै जब कोई मुद्दा नहीं होता, एक मुद्दा हो, छिकारा तै गाळ दे दो, छिकारा के पीछे लाग लो। ये जितने भी ये जाट योद्धा बण रहे हैं ना, ये जाट योद्धा, ये फेसबुक वाले, ये जो लाइव वाले 5-10 जणे हैं, ये तो एक बात कह, जाटो तै एक हो जाओ अर छिकारा तै गाळ बक दो। उसका कारण बाकी अन्य जाति जितनी भी जो अपने आप नै जाति मानै हैं, वे सुण ल्यो भाई। हर्ष छिकारा नै पहले भी कही, आज भी कही है, ना तो मन्नै किसे जाति तै 1 इंच भी मतलब है, ना मन्नै किसे धर्म मजहब तै 1 इंच भी मतलब है। मन्नै मतलब है भाई, सीधी सी बात है, इंसानियत तै। इंसानियत तै मैं प्यार करूं हूं, अर भाई इंसान की मैं मदद करूं हूं। आज तक ना तो मन्नै न्यू देख ली भाई किसकी के जाति है के ना। मन्नै इन जातियां में मत घसीटो भाई, समझ गए? यो एक भाई आ रहा है नीचे, पढ़ लियो, पंडित जी के कह रहा है रवीश भारद्वाज। मन्नै पहचाणै सै के? मन्नै तो पहचान लिया भाई, तेरा टोटे का यार ही रह रहा हूं। धोखा आज ती किसे तै दिया ना है भाई। भोंकै इस फेसबुक पै आके वे हैं जो फायदे ठागे, जिन तै टाइम तै पहला 2 रुपये मुंह में ढूंस दिए। ये कारण है जो याड़ै हिंदू बणे बैठे हैं, हिंदू धर्म के ठेकेदार। किसे के घरां जाके देखियो, कोई एक बाछड़ी भी बंध रही है, आड़ै 100 गां पाळै जब भी न्यू कह दे यो तो मुसलमान है, इसकी तो मुस्लिम सोच है। तमने के बेरा भाई, सभी मुसलमानों की सोच गलत हो है। अर जब सबकी गलत है, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आजाद क्यूँ राष्ट्रपति बनाया था भाई तमने? म्हारी कमी या है, हम खुल के कह द्यां गलत नै गलत है। सिर्फ या कमी है। अर मैं सबसे घटिया उननै मानूं जो इनके कहे तै फेर ही फेसबुक पै आके भोंकण लाग जा। अरे इनका काम धंधा तै देख लो भाई, छकारा रुपये खाए। मैं कहूं भाई, खुल के खाऊं मैं, मैं छक के रुपये खाऊं। अरे वे खवाणियां स्यामी क्यों नहीं आ रे भाई? जिनके खाण लाग रहे उनकै चीज क्यों ना लागती? वे तै ही फेसबुक पै आकर इनकी तरियां रोणा रो भाई, छकारा म्हारे रुपये खा रहा है। तीन गाड्डी छकारा घर तै लेके तड़के चाल्या रै। तीनुआं में घणा नहीं, 1000-1000 रुपया का तेल तो फूकता होगा। 20-25 बालक छकारा घर तै लेके चाल्लै है, 100-100, 200-200 रुपये का सब खाते होंगे। 10,000 रुपया में घर तै बाहर लिकड़्या जा डेली के खर्चे में। एक बार पुगा के देखो मेरे भाई, पीछे आंगली ठाइयो किसे पे। थाणे चौकियां की, भाण बेटियां की, रोज की पांच छह सात मदद तो थाणे चौकियां की, किसे के बाहर जाके देखो, चा पाणी करणा पड़्या रहा सबका। सारी बात इन फेसबुक का बगाण की ना होती। सरकारी सिस्टम इसा हो है जो पर्दे के नीचे का हो है। अर इब काम की बात नै नोट कर ल्यो, 5,500 साथी जुड़ रहे हो तम, जो थारे लिए फायदे की है, सबके लिए फायदे की भाई। ये सिलेंडर पलेंडर, ये जो भी फोन करे, कोई जरूरत नहीं भाई कितै भाजण की, तमने घरां सिलेंडर दिवाऊंगा। पांच छह आदमी आते थे यार, काल काल दिवाए हैं। तम इस्तेमाल तो करो इस टेक्निक नै। एक बार मैं थारती बताऊं हूं, सारे ध्यान तै देख लियो भाई, और स्क्रीनशॉट ले लो, पहले कहूं हूं, स्क्रीनशॉट ले लेना, साथ के साथ इस वीडियो नै एक बार शेयर कर दो, नीचे शेयर का बटन होगा, उसनै दबा के सोळे हाथ नै लिख्या पाओगा शेयर टू ग्रुप। एक बार शेयर टू ग्रुप में जाकर पांच पांच सात सात ग्रुप में तुरंत शेयर करो, क्योंकि या है बहुत ही काम की बात थारे लिए, इसलिए थारे तै बताण लाग रहा हूं, समझे? या जगह सब के नोट कर लियो भाई, सारे भाई नोट कर लियो, कदे एक दो करे। देखो, गौर से पढ़ना इस मैसेज को। एक आवश्यक सूचना, दिल्ली सरकार के 11 डीटीसी डिपो को ऑक्सीजन सेंटर बना दिया गया है, जहां 24 घंटे सिलेंडर मिल रहे हैं। जिस किसी को भी जरूरत हो, इन डिपो पर जाकर सिलेंडर ले सकता है। एड्रेस नोट कर ल्यो ध्यान से, इसको शेयर करना बहुत घणा जरूरी है। पता भाई, कंझावला डिपू, मायापुरी डिपू, नंदनगरी डिपू, हसनपुर डिपू, अंबेडकर नगर डिपू, सरोजनी नगर ईस्ट डिपू, विनोद नगर डिपू, राजघाट नगर डिपू, सुखदेव विहार डिपू और करनाल रोड डिपू एवं सेक्टर 2 द्वारका। इन जगह से आप अपना आईडी प्रूफ, ध्यान तै पढ़ियो इस बात नै, आईडी प्रूफ दिखाकर भरया हुआ ऑक्सीजन का सिलेंडर ले सकते हो। एक बार सभी साथियों से विनती, साथ के साथ इस मैसेज को जहां जहां तक हो सके शेयर करें। पूरी पूरी रात में फोन आवे हैं भाई, पूरी पूरी रात कॉल बाजे जा हैं, अक भाई सिलेंडर कित तै लेके आवां, या जगह नोट कर ल्यो भाई सारे। सिलेंडर खाली आड़े तमने लेके जाणा पड़ेगा, आड़े तमने खाली सिलेंडर लेके जाणा पड़ेगा, आईडी प्रूफ दिखाणे पड़ेंगे। कदे तम ब्लैक में बेचते हो, समझे? इस मारे तमने सारी चीज भाई दिखाणी पड़ेंगी। ये मैसेज आप लोगों से एक विनती है भाई, सारे का पहुंचाने की कोशिश करें, ताकि सब जितने भी भाई हैं वे यहां जाके इनका फायदा ठा सकें। एक भाई और न्यू कहण लाग रहा, भाई 10,000 का खर्चा कित तै करे? भाई काम धंधा की न्यू बता दो, इन फेसबुक का पै आके अपनी गाया कूण करे? ए भाई, सारी सरकार नै दुश्मन बना रहे, सारे आदमियां नै दुश्मन बना रहे, सारे नेता विधायकां नै। ये काम धंध्या नै फेसबुक का पे कौन सा डिटेल डाला है भाई? कौन से तै आज ती किसे सरकारी कर्मचारी नै न्यू डाल दी, मेरी तनख्वाह इतनी भाई, मैं इतने कमा रहा हूं, इतना मेरा बैंक बैलेंस, यो मैं काम करूं। काम धंधे जो भी हो यार भाई, वे अपने पर्सनली हो यार, समझे? और कोई नहीं। और मेरे भाई, मैं फेर कहूं बार बार, टांग खींचण तै न्यारा साथ दो। ये जो किसान आंदोलन में लागे रहे हैं, किसान आंदोलन में लागे रहो ना भाई, वो काम छोड़ के छकारा ही छकारा दिखे। अपने काम धंधे पर ध्यान दो भाई। और ये महिला प्रदीप भाई की कमेंट नै मैं वो कर दूं, पिन कर दी मन्नै। प्रदीप महिला मेरा भाई है करनाल से, मन्नै पिन भी कर दी है। oxygenhry.in register करने पर घर पर मिलेगा सिलेंडर। घर पर बैठे सरकार पहुंचाण लाग रही, फायदा क्यों नहीं ठाते भाई आप लोग? इस वीडियो नै गौर तै सुणोगे और समझोगे तो तमनै बेरा लाग जाएगा सिलेंडर कित तै मिलेगा, सिलेंडर कित भरवाया जाएगा और किस तरह तमनै सिलेंडर मिलेगा। सभी साथियां नै भाई वीडियो बढ़िया लागी हो, राम राम, धन्यवाद। आगे शेयर कर दियो, किसे न किसे के काम आ जाए। जय हिंद।